शेरा वाली माता की जय हो। दुर्गा प्रकट रावण के आगे, हे लंकेश, तेरी कामना सिद्ध हो। रावण उठ गे, का चाहिए? लंकापति कथे, माता, तोर दया से मोर लंका में कोई चीज के कमी नहीं। बस दिव्य कन्या मोला वरदान में दे दे दाई, बस उही कमी हे। मोर बेटी के सुंदरता त्रैलोक्य सुंदरी हो, अइसे सुंदर बेटी के वरदान। माता रानी किहिस, रावण, तिही बता, तोला काकर सही सुंदर बेटी चाहिए? रावण एती ओती गुनिस, अंत में माता के रूप में रावण के नजर टिक गे। रावण किहिस, दाई, मोर बेटी के सुंदरता तोर समान होना चाहिए। बोलो दुर्गा मैया की जय हो। माता किहिस, जा, मैं स्वयं मंदोदरी के गर्भ से दिव्य कन्या बन के लंका में आहूं। लेकिन याद रहे रावण, जे दिन लंका में मोर अपमान होही, तिही दिन मैं अंतर्ध्यान हो जाहूं। बोलो दुर्गा मैया की जय हो। एती माता वरदान दे दिस, ओती भोला रावण चलिस लंका, अउ शिकारी चलिस कुंदरा। वरदान देवइया मन लहुटिन। दुनो, दुनो। चाय बेटा, एकदम चुप्पे चुप पीना हे। हाँ, अउ पिए के बेर गोठियाबे ना त उलगा जाथे। हाँ, ताली बजा के दू घाव भजन बोलो, ताली बजा के भजन बोलो। अउ जे डिस्पोजल धरे हो, तेमन मत बजाओ। पूरा नीते बोलो सियापति रामचंद्र की जय हो। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो। जात तो हे दीदी, ताकत दे बर, एनर्जी वाला, अब थोड़ा ताकत करो। अउ सही बात हे, ठंडा बढ़े हे अउ रात ह तको चढ़े। गोविंद मेरो है, गोपाल मेरो। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो। जय हो। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। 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 बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। जे भगवान के भजन करथे ना, तेकर बानी हा मीठा हो जाथे। बानी मीठ हो जाथे, अउ जेकर बानी मीठा, तेकर जिनगानी मीठा। माता रानी वरदान दे दिस, भोले बाबा वरदान। अउ दुनो दुनो लहुटिन कैलाश। उच्च दुर्गा हे, उच्च काली हे, अउ उच्च शेरा वाली। हाँ, बघवा वाली बघवा में, अउ बइला वाला बइला में। लहुटिन, त बघवा वाली अगुवा गे, अउ बइला वाला पछुआ गे। माता रानी अगुवा गे घर आए के बेरा, अउ नंदी वाला वो पछुआ गे। कैलाश में बघवा ल उतरिस, बघवा वाली दाई ह, अउ अपन बघवा ला पार्किंग में खड़े कर दिस। सब घर पार्किंग रथे, रथे नहीं वो? तुमन, हाँ, वहू हो कहा था। गाड़ी मोटर खड़े करे बर सब घर जगह हे नहीं दाई हो? सब घर जगह राखथन। अउ मैं पिल्ला गाड़ी मोटर ल उही तीर में खड़े करथन। नोनी के स्कूटी उच कर, पापा के होंडा, डोकरा के साइकिल, लइका के साइकिल। पार्किंग कैलाश में तक रहा। बघवा ल खड़े करिस, भीतरी डहन खुसर गे माता जी। बाद में बइला वाला आइस, बघवा के बगल में बइला ल खड़े करके वो खुसर। बघवा बइला ल देखे, बइला बघवा ल देखे। वही तो खासियत हे शिव के दरबार, शेर और बैल एक साथ। बघवा बइला ल पूछे, "कइसे बिकट टाइम लगाय भैया? नाश्ता वास्ता करत रहे।" तब बइला हा बघवा ल बताय, "जंगल में कहाँ पिक्चर भैया, वहां कोन पतंजलि दिही?" बताय के मतलब, शिव के दरबार ओकरे सेती निराला हे। शेर और बैल एक साथ रहते हैं। हमर डहर रही, एक पेट के जन्मे लइका एक साथ नइ रहय। मेरे को बांटा हो। अब एक पेट, शिव के दरबार, शेर और बैल एक साथ, दुश्मन को एक जगह रखते। गणेश के सवारी, गणेश के सवारी का हे? गणेश के सवारी वो मुसवा, अउ शंकर के गला में कट्टर दुश्मन हे सांप अउ मुसवा। लेकिन उकर गा, एक दिन शंकर भगवान बइठे रहे, ये हे। अब मुसवा ओती ल नहाकत रहे, जस्ट, अउ जस्ट मुसवा नहाकत हे, अब ये शंकर के टोटे वाले अतकीच कर दिस, अतकी मुसवा खड़े हो गे, मुसवा खड़े हो गे। सांप कइसे कर देथे, कइसे कर देथे? सांप हा मुसवा ल किहिस, "I am sorry भैया।" बोलो दुर्गा मैया की जय हो। शंकर के गला में नाग, अउ बड़े बेटा कार्तिक के सवारी मजूर, सांप अउ मजूर के एक से बढ़ के एक दुश्मन, लेकिन उकर घर टोटल सुमति। तेकर सेती शिव के दरबार सबसे आगे कहलाथे। अउ शंकर जी ल ओकरे सेती डिग्री मिले का? देवों के देव महादेव। अउ कोई देवता महा नइ लगे। फोकट में महादेव किहिन होही का? नहीं, ऑल फैमिली जगत कल्याण करने वाले। कोई देवता के पूरा खानदान के पूजा नइ होय, केवल शंकर भगवान, केवल अउ केवल शिव जी के पूरा टोटल सबके पूजा करथे। अउ दूसरा देवता कइसे नइ लावत? शंकर के पूजा करथन नी, पार्वती के पूजा करथन नी, ओकर बेटा मन के पूजा कार्तिक, गणेश, ओकर बेटी के पूजा, बोलो अशोक सुंदरी माता की जय हो। ओकर बहू मन के ता रिद्धि, अउ कोनो देवता के बहू ले अइसे करथो? शंकर भगवान के बहू रिद्धि सिद्धि, ओकर नाती के तक पूजा करथे दुनिया। शंकर भगवान के नाती के शुभ लाभ, ओकर नतनीन के तक पूजा होथे। कोन हे? मैं तो आरती उतारूं रे संतोषी माता। मैं तो आरती उतारूं रे संतोषी माता की। जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय माँ। जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय माँ। हे जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय, जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय माँ। बोलो संतोषी माता की जय हो। अब दुनों दुनों बइठिन, भीतरी के बात सुनो। अब्बड़ बेरा म भोले बाबा आइस, माता रानी कथे, "मोर ले पहिली गे रहे, कइसे देरी होगे तोला?" हे भोला, शंकर जी कथे, "वज्र फंसाइस मोला, कोन ह? जय शंकर भोला। कइसे किथे? गुड्डू दे दे मोला किथे। त ओकर नसीब में गुड्डू नइ रहिस। त कइसे? त बोल दे। तब मोला ओकर बेटा बन के धरती में जनम लेना हे। मोला स्वयं जाना पड़ही भवानी। कइसे करबे ते? मोला जाना हे शिकारी घर गुड्डू बन। माता रानी कथे अच्छा बनिस, अच्छा बनिस। वो जाना हे कथों त अच्छा बनिस। मतलब, तब माता जी किहिस, मोरो ल सुन, ते शिकारी ल वरदान दे, अउ मैं ह रावण ला। बढ़िया बनिस। ते शिकारी घर जाबे, मैं रावण घर। कोने जहूँच कहा था। बोलो दुर्गा मैया की जय हो। बड़ा सुंदर बात बोलिस माता, देख, ते शिकारी घर जाबे, मैं रावण घर जाहूँ। ओती ते आबे भोला, एती मैं आहूँ भोला, ओती ते बाढ़बे भोला, एती मैं बाढ़हूँ भोला। देखे ल आबे मोला, शादी करबे भोला की। बोलो दुर्गा मैया की जय हो। दुनों दुनों खुश, त देरी काबर करबो? हाँ, जब दुनों दुनों जाना हे, त देरी के बात। वरदान ला फलित करिन माँ भवानी अउ शिव जी। अउ जइसे फलित करिन, सिकन्निन के गर्भ में शिव जी आगे, अउ मंदोदरी के गर्भ में माँ जगदम्बा। दुनों गर्भ ठाए, गर्भवती। अउ जहाँ बेटी बहू गर्भ ठारथे ना, चेहरा के सुंदरता, सुंदरता बढ़ जाथे। हाँ, सियानीन मन देख के जा। वो तो चेहरा देख के परख डारथे, सियानीन मन गर्भ ठहरथे बेटी बहू। अब कई झन अब्बड़ तकलीफ पाथे दीदी, ढाक ढाक ले हो जाथे। कइसे दिखथस बिसहीन? नी खवाय बाबा दाई, नी खवाय। खाली बोलो दुर्गा मैया की जय हो। जय होवे तेरी जय होवे, जय होवे तेरी जय हो। जय होवे तेरी जय होवे, जय होवे तेरी जय होवे। बांके बिहारी लाल तेरी जय हो। बांके बिहारी लाल तेरी जय होवे। बांके बिहारी लाल तेरी जय हो। बांके बिहारी लाल तेरी जय होवे। भगतन के रखवार तेरी जय हो। भगतन के रखवार तेरी जय होवे। आज भगतन के रखवार तेरी जय होवे। भगतन के रखवार तेरी जय होवे। प्रेम से बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। जय जय श्री राम। जय जय श्री राम। भगवान के लीला देख, दुनों दुनों गर्भवती, गर्भ ठहरथे, तपस्या 10 महीना के माता मन, तेकर बाद माता के दर्जा मिल, 10 महीना के तपस्या। हम माता च बन सके। ले तो छोकरा पीला के पेट में एक ठन लोढ़ा ल मांग, तरिया जही तेती हेर दी। निमार से। ममतामयी माता कथे ओकरे। हमर मन कर ममता नइ हे, केवल माता ला उपराहा दे हे भगवान ममता। दुनों के दुनों। आजकल अब्बड़ सुविधा, पहिली ओतेक सुविधा नइ रहिस। गर्भवती माता मन बर बहुत व्यवस्था, ता आंगनबाड़ी अलग, मितानिन मन, वो भुसरुंग ले सहायिका खुसर जाथे, रेडी टू झोंकाय बर आबे कथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। पहिली अब्बड़ तकलीफ पाय, अब जगह जगह सुविधा। ता दुनों के गर्भ बढ़े लगे। गर्भवती माता कहीं खाहूं कथे ना, तेला खवाना चाहिए। ओकर मन मथा। रावण रोज के पूछे, आज क्या खाना है बोल, क्या लाना है? मंदोदरी कहाय, मसलहा मत रंधव, मन देखन। त का खाबे? अम्मटहा रंधव। रावण ओकर मन इच्छा भोजन करवाय। अब एती के हाल सुनो, कुंदरा वाला घर, वो शिकारी का कहय, हवे तेला खा, नी सुहाय ते सुते रह। मैं कहाँ तोर बर रसगुल्ला लानहूँ रे? बोलो दुर्गा मैया की जय हो। गरीबी में भोला, अउ अमीरी में माता, अउ दुनों के घर बाढ़े लग गे। आठे पाठे, अरे 9 महीना के बीतते, 9 महीना के बीतते आधा रात जंगल के कुंदरा में पीरा चालू। आई नवा महीना क्या को असरवाई रो। सिकनी, आधा रात के कोन जाही दाई? अउ ओकर घर वाला सुतत रहय दोकहा। बिकट नाक बाजे। लेंटर घर में कहूँ सुत जबे नहीं, नाक वाला बगल में ते रात भर नहीं सुतस, निमान से पल्ला भाग जाबे। बादर गरजत के। अउ जादा उमर होथे ना, तहानी छेदा घोला जाथे, अउ जादा बात। बोलो दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन के ते अउ देखबे ना, बड़ा खतरनाक बुलडोजर चलाय। बोलो राधे राधे। श्याम से मिला दे। पीरा बढ़िस, तब भगवान ले याद करिस, जेकर कोई नहीं हे, तेकर ए मालिक। उही ले याद करते करते बेहोश हो गे। जंगल के कुंदरा वाली, जे भोले बाबा मूर्छा खा के, भोले बाबा के दया, मम्मी हा बेहोश, ओतकी बेर नानचुन नानचुन गुड्डू। बोलो दुर्गा माता की जय। ए दे दीदी, ये मुड़ी हो। ए दे। ए हाथ ए बहिनी, निमान से। नाने चुन। सेंकाही त सोझियाही दीदी। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। अर्धरात्रि महतारी बेहोश अउ गर्भ से प्रगट, अउ बगल में सुते हे, अउ लात में मम्मी ल खुतेला जाग गे, उ सिकनी, अउ जागिस त का देखिस, बेटा, कतको तकलीफ पाय रहा, बच्चा जनम देबे, माता, ओकर लइका ल पवा दे तो अपन सबो दुख ला, पीरा ला भुला जथे। हाँ, यहू। भल्ले पीरा खाएंव रे, राजा बेटा पाएंव रे। अस झुलाइस। पोहा गे, पोहा गे। अब पोहाइस त ओ शिकारी ल जगाइस, ए शिकारी, जाग, बेटा हे। शिकारी धरी, ये ओकर घरवाली कथे, रा, रा, रा। दुकान खुल गिस होही, जा आटम बम लान बेट। Atom bomb. शिकारी कथे, पइसा नइ हे, बेचे रहेंव तेकर चौन लेता। एक ठन लान में जाना, एक ठन बनाई का तो। रो डारिस वो, बिचारा रो डारिस, दीदी, अतका सुंदर बेटा हे, आटम बम बर पइसा नइ। अब अपन घर वाला के आंख में आंसू देखिस, सिकन्नी का कि, मत रो मालिक, मत रो, दुनिया के मन फटाका ल फोड़थे, ते एक काम कर, का, टीपा ल फोड़। अब पइसा नइ हे फटाका से, टीपा ल फोड़। हाँ? सही में बिचारा गरीब टीपा ल निकालिस दीदी, अस पिटाई पीटिस, फुट। फुटात, फटाका खुशी। ये महतारी रोय वो गरीबी। चड्डी ले बर पइसा नहीं बेटा। एक ठन आटम बम बर पइसा नहीं हे, त कहाँ बाबा सूट, त का करिस? लुगरा ल चिरिस, लुगरा ला साफी, अउ शंकर जी लपेटिस, मुच मुच करिस। बढ़िया करथस मम्मी, मेरे को बाबा सूट पसंद नहीं है। एती ये आइस, ओला सिग्नल मिल गे। कोन ला? लंका वाली ला। हमर भोला आगे, हम कार खुश रहे रहो। आने वाले आ गए, आने वाले आ गए। आने वाले आ गए, आने वाले आ गए। चूड़ियां खनकी खनकाने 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 वाले आ गए। बोलो जगदम्बा मैया की। लंका में दिव्य कन्या मंदोदरी के गर्भ से, ओकर सुंदरता कोई कभी वर्णन नहीं कर सकता। अतेक सुंदरी, इतना फटाका, इतना। नोनी आए राजा घर, फटाका फोरे घरो, दुकान में भीड़, दिदगटम, दिदगटम, दिदगा। आवाज पारक मन बाद में गिनबो। दिदगटम, दुकान वाला कथे, मिर्चा फटाका बांचे हे। दर्जन भर मिर्चा फटाका फोरी। खुशी पूरा लंका, चारों दिशा नेवता दिस। लंकापति दिव्य कन्या पाय। ता अउ सगा आवत जात हे, रावण स्वागत करत जात हे। अतिथि देवो, हाँ, सगा आना चाहिए अउ सगा के स्वागत करना चाहिए। एक घर सगा नहीं आय, गांव में एक घर अइसे रहय, सगा नहीं आय, अगल बगल सब घर आय, उंकरेच घर नहीं आय। ओमन सौंक मरे, कइसे सगा नहीं आय? सब घर आथे, एकरेच घर नहीं आय। अब्बड़ सौंक मरे। तब भगवान माया करिस, ओकर मौसा पहुंच गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। उही घर गोसानी के मौसा, ये दाई, अतका व्यवस्था। हाँ, रखिया बरी, मुनगा, आलू, पताल चटनी अलग, नींबू चटनी अलग, अथान चटनी, लाखड़ी भाजी अलग, आपड़ पापड़ सब, अउ फूल खवई, अउ मौसा ला सुतई सगा। बिहनिया ले भजिया तल दिस, मौसा घर जाही दाई। हाँ, अब मौसा घर जाथे, भजिया ल खाइस अउ टीवी देखत बइठ गे। 2 बज गे, फेर भात रांधिस, ओ सगा घर जाथे हो। फेर रुक गे। एक दिन बीत गे, 2 दिन, 5 दिन, एक हफ्ता। अब ये दूनों गोठियाय, सगा कइसे नी जाय हो? अब पहिली का कहा, सगा कइसे नी आय? अब ये सगा टरत एक हफ्ता हो गे। ओकर घर वाली कथे, "एक काम करबो।" कइसे? सगा ल खेदे बर सगा के आघू म झगरा होबो। बोलो दुर्गा मैया की। अउ सही म बहाना बनई, अउ सगा साथ घर गोसाल बइठे रहा, अउ झगरा के बहाना। त ओकर घर वाली रंधनी कुरिया, "काय? पानी लान तो।" त ये बड़ बेर में लानिस, बहाना बन गे। कतका बेर के तोला पानी मांगा हे रे भाई, मरइया मर जा, तोला गिलास नी धरात रही कोन। बहाना बन गे, ओकर घर वाली रोय। मैं रांधों नी, जब होथे तब मारे चल, मैं रांधों नी। ओकर घर वाला कहा, "मत रांध, मैं रांधोंच नी, मत रांध।" त त सगा सुने वो, मैं तो लांघन मर जाहूं ददा। वो रांधो नहीं कहय, अब ये मत रांध कहय। अउ उसने रोत रोत चल दिस ओकर घर वाली रंधनी कुरिया, मैं रांधोच नहीं, रांधो नहीं। सगा झोला ला रोइस, नोनी ल बता देबे बाबू, अब जात हंव। हाँ, जात हंव, नोनी ल बता दे। अउ सगा निकल गे, अउ सगा निकलिस अउ तहाने घर गोसान झांके गीत धुन नी। गली मुड़क गे खुश, ए घर गोसान हे, ओकर घर वाली रोत रहा, ओकर चालू, मैं रांधो नी, मैं रांधो नी। ओकर घर वाला कथे, चुप ना, सहीच के गारी थोड़ी न दे हंव। गिज्ज ले हाँसिस, महूं सहीच के थोड़ी रोवत हंव का। अउ दुनों के दुनों हाँसत रहा, दुनों के दुनों हाँसत रहा। वो झोला वाला सगा फेर आ गे। महूं सहीच के थोड़ी न गे रेहेंव। तइसे तइसे तो आज माता रानी लंकापुरी में आगमन होय। अब भोलेनाथ गरीब के कुटिया में, दोनों डहर खुशी के लहर, आनंद उत्सव के लहर छाय। बोलो जगदम्बा मैया की जय हो। हाँ, आज चहुँ दिशि आमंत्रण हे। अउ निमंत्रण पाके सब माता के दर्शन बर आत। देव ऋषि नारद लंका की ओर बढ़े लगे। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण, नारायण। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय हो। सुंदर नामकरण, बेटी के नाम मंदोदरी के सुपुत्री के का नाम? त मंदोदरी धरिस का नाम? तारा। का नाम? जोर से, अउ जोर से। आधा झन ला माननी हे। का तारा हे दाई? अतेक बड़ राजा के बेटी तारा, कपाट बेड़ी दे दे लगा दे तारा, कुची गंवा गे कुछ। बने नाव नी धरती, का तारा, तारा। रावण कथे मंदोदरी, मन नी आत रे, नहीं, मैं राखूच महाराज। त सुन, ते धरे हस, तहू नाम चल। मैं ओला सुंदर बना देत। बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण जय घोष करे। रावण ओमे जोड़ दिस, तारा सुंदरी, तारा। रावण की पुत्री के नामकरण। बोलो तारा सुंदरी माता की जय हो। आज भी विद्यमान हे। रावण के अपमान के कारण लंका ला त्याग दिस, अंतर्ध्यान, तेकर सेती रावण के बेटी नहीं हे कथे, जबकि रावण माँ भवानी ला बेटी रूप में पाए रहिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। तारा सुंदरी नाम। अब यदि एक तभो ले इहाँ सोन के पलना, अउ गरीब घर पर्रा, इहाँ मखमल, उहाँ कथरी, इहाँ रेशम डोरी, उहाँ नरियर बुच। अउ दुनों डहर झुलात हे। अउ चलो, महूं निवेदन करों, आज आपके गांव में भोले बाबा अउ माता रानी कथा के भाव जन्म लेके आए हे अउ सब मिलके सुंदर भोले बाबा माता रानी ला झुलावन। बोलो शंकर भगवान की जय हो। बोलो दुर्गा मैया की जय हो। सब कोई से निवेदन, अउ समय हे तक मैं लड्डू ल देखथों ते बरबे नहीं करत। निमान से कांक कांक के कांक। अब बेरा तको हो गे हे, है नी? 1 होवत हे, देख होवत हे। तो चलो, भोलेनाथ अउ माता रानी के सब मिलजुल के उत्सव मनान। बोलो दुर्गा माता की जय हो। सरजू के तीर अवध एक नगरी, अवध एक नगरी हे हो, जहाँ राम जी अवतार, सोहर मंगल होवत। जहाँ राम लिए अवतार, सोहर मंगल होवत हो। जहाँ राम लिए अवतार, सोहर मंगल होवत हो। जहाँ राम लिए अवतार, सोहर मंगल होवत हो। एक ठन बात पूछत हों, तुंहर गांव में सोहर चलथे नहीं? अई छट्ठी म वो, अउ लइका ल नचाथे नहीं वो, बइठे बइठे वो। हव कथे। बइठे बइठे कइसे नचाही? हाँ, एक ठन निवेदन करो, खड़े होके भोलेनाथ के जन्म में ताली बजा दो। एक बार अपन स्थान में खड़े होके शिव शंभु माता, बोलो दुर्गा मैया की जय हो। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, बोलो हर हर महादेव। थोड़ा झूमना हे दीदी, खड़े हो गए। हो ललना जुग जुग जी। जय हो। कोन घड़ी राम, कवन घड़ी लक्ष्मण, कवन घड़ी लक्ष्मण हो ललना, कोन घड़ी भरत भुवन। सोहर मंगल होवत हो ललना, कोन घड़ी भरत भुवन। सोहर मंगल होवत हो। हरारा हो। अब खड़े हो गए हो नहीं? अब खड़े हो गए यार, त थोड़ा थोड़ा, थोड़ा झूम जाओ। भोले बाबा ला अउ माता रानी गोदी में उठा लो। ए डिग डिगा डिग डिगा। बाबा इतना। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाहू हो, सबो मही डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाहू हो, सबो मही डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाहू हो, सबो मही डिगा। जय हो। जय हो। तब बोलना, आधा झन मन नहीं, एकदम मिटकाय छे। हाँ, ये मौका रोज रोज नी मिले। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे? हाय रे। सत्संग के मजा राजा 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 रे। जय हो। नता जोड़ लो। ये मोला निक लागे भोला, मुच मुच हंसना तो। बोला जय जय श्री राम। जय जय श्री राम। ये मोला निक लागे भोला, मुच मुच हंसना। मोला निक लागे भोला, मुच मुच हंसना तो। मोला निक लागे भोला, मुच मुच हंसना तो। मोला निक लागे भोला, मुच मुच हंसना तो। मुचुर मुचुर हंसना तो, मुचुर मुचुर हंसना तो। मुचुर मुचुर हंसना तो, मुचुर मुचुर हंसना तो। मोला निक लागे, मोला निक लागे भोला, मुचुर मुचुर हंसना तो। मोला निक लागे भोला, मुचुर मुचुर हंसना तो। बोलो श्री बांके बिहारी लाल की जय हो। भोलेनाथ अउ माता रानी पूरा संसार अउ चढ़ जाही त चढ़ जथे गा। आओ, समय है नहीं? आओ, हाँ, चलो विराजो अपन अपन स्थान में। हाँ, हर भगवान भूत भवन भोले भंडारी आज गरीब के कुटिया विराजे हे और माता रानी जगदम्बा लंकाधिपति के कन्या बन के गोदी में सुख देवत हे। हाँ। अब सबसे निवेदन, थोड़ा से ताली बजा के भजन, फिर शंकर जी के नामकरण के बाद विराम होही कथा। बोलो दुर्गा मैया की जय हो। काबर शंकर जी के नामकरण बड़ा मुश्किल में होइस। माता रानी के नाम धरा गे, शिव जी के नामकरण बड़ा दिक्कत में होइस। बोलो दुर्गा मैया की जय हो। ताली बजा के सब कोई राधे राधे रटो चल आएंगे बिहार। इसने वही आधा जानना ही कहा। सब कोई बजाओ। हमन यहाँ कांक कांक के कहा था। हैं? तहु मन थोड़ा तनियाओ, तब तो मजा ही। राधे राधे, राधे राधे रटो, आएंगे बिहार। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहार। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। कई झन ठगा थे। सही गाना है, ईमान से कोई भी काम करना है, सही करो, तब फल पूरा मिली। कोई भी काम अधूरा, पूरा करो। गाना है सही, एक्टिंग वाला नहीं। हैं? गाथा तेल खुल के गा। आएंगे बिहारी चले, आएंगे बिहारी। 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 राधे राधे। जय हो। राधे राधे रटो चले, आएंगे बिहारी। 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 बोलो राधा रानी सरकार की जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। हाथी घोड़ा पालकी। जय कन्हैया लाल की। जय जय श्री राम। जय जय श्री राम। कतको झन मन ना मोर जी बिट्टा। किरिया खा डारे हो कैसे? आ जा। माता रानी के नाम धरा गे। का नाम? तारा सुंदरी। आगे चल के उही माता के नाम काली सुंदरी के नाम से विख्यात होइस। अभी काली सुंदरी के रूप में अधिष्ठात्री देवी हो। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब एती छठी घर में वो टुनटुनी वाला हे, नारायण नारायण, ये दादा रे। अब वो नारद मुनि ला पांव धो के बइठारिस, आरती उतारिस, अउ लइका ला पवइस। सगा आथे तेला छठी के दिन लइका ल पवाथो नहीं वो, अई लइका ल वो, एला पवइस। नारद मुनि पइस, त वो तो त्रिकालदर्शी, ओला देख के जान डारिस, ये साक्षात दुर्गा हे। त मने मन में नारद पांव परिस, त यहू हा आंखी के, एला वो खुश रहा, खुश रहा। नारद मुनि कथे, "दादा, ये तो सब उहां दुर्गा दाई आगे, रावण मंदोदरी आगे।" हे देवर्षि, त्रिकालदर्शी आ, त का होगे? कइसने दमांद मिलही गा? रावण के बुद्धि ल देखत हस, लइका आगे ना। अब वो दमाद, मेरा दमाद कैसा होगा? नारद मुनि कथे, "बाढ़ही तहन बला लेबे, विचार के बता।" आज बता दे ना का। त लइका का कंकेल नइ पिए हे। अब तोला दमाद के बता दे महाराज। नारद मुनि कथे, "आज बताहूं त तोला तकलीफ हो जाही रावण।" कइसे? त सुन, तेरा दमाद कोई राजा नहीं होगा, तेरा दमाद राजा नहीं होगा। रावण कथे, "महाराजा होगा।" त का होगा? नारद मुनि कथे, "शिकारी के बेटा सन तोर बेटी के शादी होही तय।" उही टीपवा वाला। भड़क गे रावण, "नारद, जबान को लगाम दे, सोने के लंका का राजा हूं, अउ शिकारी बर मोर बेटी ल देहूं, खबरदार।" नारद मुनि कथे, "तोर गरजे ल कुछ नइ होय, जोड़ी जांवर ऊपर वाला बनाथे।" बोलो दुर्गा मैया की जय हो। ओकर संग शादी होके रही। नारद मुनि के जबान नइ कटे। तब तो रावण कथे, "मैं रावण हूं, ते बइठे रह, अभी तोर जबान ला झूठ।" थपड़ी पीटिस, "सैनिकों, हुकुम।" सैनिक हाजिर, लंका जाओ, जंगल के कुंदरा में जतका छोटे लइका होही, तेला जान सहित मार दो, न रहे बांस, बांस। बड़ा भारी शिकारी के टूरा दमाद। जाओ, सब लइका मन ल मार दो। रावण के सैनिक जंगल में बगर गे दाई। अब एती शिकारी के हाल सुनो। शंकर भगवान कहे रहिस, "पुत्र पाने के बाद तुम्हारी मौत हो जाएगी।" शिकारी ला बघवा ह डंक के खा दिस जंगल। डोकरी चा, मोर पोसइया बेटा, मोर दादू। अउ नाव नइ धराय, काबर? छट्ठी बर पइसा नहीं। अब एती जंगल में रावण के सैनिक दौड़ात, "मारो, मारो!" लइकोरी मन भागे, लइका, "बचाओ!" कोन बचाही? रावण के सेना। नान नान लइका ला छीन छीन के मारत जाय, मारत जाय। अउ कति आत, कति जेती भोले बाबा खेलत हे। खबर सुन डारिस डोकरी सिकरनिन वो, परम मोहित दीदी, लइका ला। डोकरी अस भगई भागे। शंकर भगवान ला बोही, मोर बच्चा ल बचाहूं भगवान। भागत, भागत, भागत नंदिया खंड़ में निकल गे जंगले जंगल। अउ नंदिया खंड़, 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 खंड़। सैनिक दौड़ा, पकड़ो, पकड़ो। डोकरी थक गे, थक गे, जांगर जांगर नी सकय। उतारिस, मैं अब तोला नी बचा सकंव बेटा। रावण के सैनिक तीर, जय गंगा मैया, मोर बच्चा ला तोला सौंपत। पर्रा सुद्धा गंगा मैया में बोहा दिस। भोले बाबा बालू गंगा मैया सौंप। अब डहार में वो लइका पर्रा में खेलत, डोकरी बेहोश। ओती रावण के सैनिक आइस, रावण के सैनिक। अउ देखिन डोकरी बेहोश, अउ लइका ओ तो बीच में धार में जा, धार में बीचों बीच। रावण के सैनिक मन कथे, कइसे कर, सब लइका ल मार रहा है, आदेश। आधा झन कथे, अरे वो काला बाची, एक एक कना खोई तहन खपलाही अउ बूड़ के मार। असली वाला ल छोड़ दी अउ बाकी लइका ल मार। कंस के सैनिक, वो तुलु लुलु बांच गे। गोकुल में अब नान नान लइका ला मरवा दी। शंकर भोला बांच गे। अब गंगा धार में खेलत जात। हाँ, गंगा मैया परगट होइस, अब भोले बाबा ल पाँव परी, भोला, कहाँ लेगों तोला? बोहात हे। त वो गोठियाय, कोन? उही बालक। हे गंगा, गोगापुर शहर ले जा, जहाँ राजा नरेंद्र देव पुत्र कामना निमित्त गंगा स्नान करत, ले जा अउ सौंप दे। सचमुच में गंगा के धारा में भोले बाबा खेलत खेलत जावत अउ नरेंद्र देव राजा गंगा स्नान कर सूर्य ला अर्घ दे के गंगा मैया ला निवेदन करत रहय, मोर झोली भर दे माँ, एको ठन औलाद दे दे। पर्रा हा नरेंद्र देव के आगे म आके गंगा मैया झेला दिस। अउ जब आँख खोलिस तब बेटा, अउ बेटा कइसे? चंडी बरत, देवों के देव महादेव के बाल उठा लिस अउ चिल्लाय, किसका बच्चा है? कोई नहीं। आकाशवाणी, हे नरेंद्र देव, यह बालक आज से तेरा पुत्र कहलाएगा। बोलो भोले बाबा की जय हो। छाती में लगा लिस अउ लेगिस घर, चारों मुड़ा नेवता दिस। त इहाँ नाम धरे बर गालव ऋषि आइस। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। गालव ऋषि के आगमन में भोले बाबा के नामकरण होइस। अउ ओकर नाम गालव ऋषि संस्कार दिस। गौर से देखिस त का देखिस? वो बालक के गले में ये हा फुफकारत हे। कोन देखत हे? दाढ़ी वाला बाबा जी। जान गे। गालव ऋषि कथे, जय हो, जय हो, भोले बाबा की जय हो। राजन, तेरे पुत्र का नाम नागेंद्र देव होगा। ये नागों का देव है, नागेश्वर है, इसलिए नागेंद्र देव के नाम से जगत में जाना जाएगा। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। खूब दान करिस महाराज नरेंद्र देव। अब पुत्र के नामकरण कर गोदी में खिलाते, शंकर भोला इंकर घर अउ लंकापुरी में माता रानी, दोनों आनंद उत्सव मनाथे, समय बितावत हे। अउ निवेदन चाहूँ, काबर कल हमर कार्यक्रम बस्तर जाना हे, लंबा हमरो सफर हे दीदी। हव, काली हमन उड़ीसा बॉर्डर ले आए हन, रोज भगवान ह बने दुरिहा दुरिहा म ढकेलथे, एत्ती जाता, एत्ती जाता, अउ जात ले पोहा जाथे दाई, निमान से वो। सुते ल नी मिले, आँखी कान खोर्रा खोर्रा। त गोठियाय नी सकत तभो ले जा, जा हुच कत। अउ आथों, त जब तक के बोली खुलत रही, भगवान बोलात रही, बोलत रबो। राग नहीं, अनुराग हे। बोलो बजरंग बली की जय हो। तो चलो, एक भजन के आनंद, सब मिलजुल के फिर सुघर आगे के कार्यभार ये गुरतुर गुरतुर भाखा बोली में बोलैया, पावन मंच के सकलैया बटरैया के निर्देश चलही। अंतिम सबसे निवेदन, ताली और बानी सबके बोले। मस्ती में रंग मस्ताने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। सबको एक घाव जय घोष करो। शिव अउ भवानी के कथा चले। बोलो हर हर महादेव। अब ये वाला ताली बजाओ भाई, वो सुटुर पुटुर वाला बात। रेडी? मस्ती में रंग मस्ताने हो गए। मस्ती में रंग मस्ताने हो गए। मस्ती में, मस्ती में, मस्ती में, मस्ती में। भजन का कहा था? भजन है मस्ती में। तुहर दा सुस्ती में। सुस्ती। बोलो दुर्गा मैया की जय हो। मोला पसीना छूटत हे। जाड़ दिन। निमान से। हाँ, उतरथों तहाँ कपड़ा ल मेहा। गिद, गिद, गिद ले। काबर? एनर्जी, जोर लगाओ भगवान के कथा में। तन, मन, समर्पण। मस्ती में रंग मस्ताने हो गए। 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 बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। दीवाने हो, बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। दीवाने हो गए, बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। जय हो। हे राधे। तेरे बिना कुछ मुझे भजता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग जलता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। सारी दुनिया से बेगाने हो गए। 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 हाथ ऊपर, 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 ऊपर। बाबा तेरे नाम के दीवाने, दीवाने। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने, दीवाने। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। तेरे नाम के दीवाने हो गए। भोले बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। भोले बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। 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 बोलो जय जय श्री राम। जय जय श्री राम। अब मोला बत्ती नहीं दे हे पिंवरा वाला, हाँ, लेकिन मैं ओती निवेदन कर दे हूँ, बत्ती के सेती काबर समय के अनुकूल चलबो, तब थोड़ा टिके रहबो। अब एक दिन के पुरतन कर देबो, दूसरा दिन के लई शक्ति गड़बड़ा जाथे। तो निवेदन, चलो गौरी गौरी, चलो भाई। हाँ, बोलिए भंडार भगवान की। जय। त गौरी गौरा होना है, खड़े होना पड़े, तब मजा आए। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। हे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे छोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के। भुइयां लहसे डार, भुइयां लहसे डार। ऊपर मा बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। जय हो। चित्रकूट के घाट में अभय संतन के भीड़े, तुलसीदास चंदन घिसे, तिलक लिए रघुवीरे। राम नाम की लूट है, और लूट सके तो लूटे, अंत समय पछताएगा जब प्राण जाएगा छूटे। बोला गा।